समप्रभ। निर्विघ्नं कुरु मे देव शुभकार्येषु सर्वदा। चला गया कोई जावे, कोई गठरी बांध सिधावे, कोई खड़ा तियारा अकेला, सब चला चली का खेला। कबीरा, ए कबीरा, कबीरा, जब हम पैदा हुए, जग हंसे हमरो, ऐसी करनी कर चलो, हम हंसे जग रोय। हम हंसे जग रोय। माटी कहे कुंभार से, तू क्यों रौंदे मोय? एक दिन ऐसा आएगा, मैं रौंदूंगी तोय। पवन तनय संकट हरना, मंगल मूरति रूप। राम लखन सीता सहित, हृदय बसहु सुरभूप। जगतगुरु सेवालाल महाराज की जय। ओम जगदम्बी माता की जय। गुरु रामराव महाराज की जय। राम हे राम, राम हे राम, राम हे राम। वाह, वाह। राम हे राम हे राम, राम हे राम, राम हे राम। हाँ, तू ही बिगाड़े, तू ही संवारे, तू ही बिगाड़े, तू ही संवारे, जग के सारे काम। तू है दाता, विश्व विधाता, तू है दाता, विश्व विधाता, तू ही सुबह और शाम। वाह, वाह। हाँ, जग का स्वामी अंतर्यामी, जग का स्वामी अंतर्यामी, तू ही राधिका का श्याम। राम हे राम। वाह, वाह। तू ही बिगाड़े, आहा। तू ही संवारे, जग के ये सारे काम। राम हे राम। तू है दाता विश्व विधाता, तू ही सुबह और शाम। वाह, वाह। राम हे राम, राम हे राम। बिघाडेवाळो, बिघाडेवाळो ऊच। आणि सधारेवाळो ऊच। ऊच। जबाबदारी लेलो। हा। ऊ जेर जबाबदारी लेलो। ओन धक्कोई लागेनी। ओन धक्को लाग सकेनी। अन जेर एक प्रकारे नजर फेरली तो ओन दुनियाम कोई कोई जागा दे सके। आधार दे सकेनी। कच जुने बाप दादा की भगवान ढाको ओन बगाडेवाळो पैदा कोनी हो। हा। आणि बगाड नाको ओन ढाकेवाळो पैदा कोनी। ढाकेवाळो पैदा कोनी। वा, वा। अतरा मोटो कृपावंत वू। हा, हा। भगवान। वा। वोर सरीको कृपावंत दुसरो छेनी, छेनी। खरायेवाळो, चलायेवाळो, बोलायेवाळो। हा, हा। सारी काही एक प्रकारेरो ऊच। ऊच करताय। वा। तोन हम प्रथम नमन कराचा, हा, वा। प्रथम तोन वंदन कराचा। हा, हा। कार्यक्रमेरो निमित्त स्वर्गीय शांताबाई तुकाराम राठोड खेतावत परिवार आणि ये परिवारे माईती आजी याडी जाताणी आजेरो 12वो दन आणि वोर निमित्तेती भजनेरो कार्यक्रम। कार्यक्रम छ। सवार तेरवी, आज अन्नदान, आज नामदान आणि सवार अन्नदान। अन्नदान। मनख्यार जीवनेर माई सेती मोठ हानी छ मरण हानी। मरण हानी। कोटीती रुपया चलगे आज, कनाई तरी वापस आवच। कमाल्या। कनाई तरी हा, हा। कमाल्या। आज आपण 100 एकरेर मालक बी आऊ, 100 एकर आपणे कनती चलेगी। हा, हा। पण कनाई तरी 100 एकर कमावू शकाचा, एर अपेक्षा आपण करू शकाचा, एर चान्स आऊ शकच। पण एक मनक्या आतेती चलो गो, हा। पुन्हा वोर चान्स आयेनी यात बाकी। हा, गॅरंटीच। पक्को छ। वोर सारू जीवनेन मजा का छ, जीवनेन किंमत का छ? हा, हा। का तो जायर बाद होटो आयर चान्स छेई करतानी जीवनेर आनंद मजा छ, करतानी जीवनेर आवडी, हा, किंमत छ, करतानी मरेर बाद अतरा भलो एक प्रकारे रातेशिक आयोजन करे माय छ। वाह। अतरा सुंदर एक प्रकारे अतरा मोठो ई परिवार छ। आणि येरे माईती एक व्यक्ती, एक ऊ याडी, हा, तमार हमार माईती चलेगी। आ फक्त एक प्रकारे वनेर जे आठवण छ, वो तम हम फक्त स्मरण करू शकाचा, आठवणेम लावू शकाचा। बस, बाकी पुन्हा एक प्रकारे याडीरो हात माते पर पडेवाळो छेनी, छेनी। छेनी। वो प्रेमेर दी शब्द बोलेन आपणेन सांभळेवाळ। हा, कोई छे। सांभळेन मळेवाळ। हा, हा। छेनी, ई जीवनेर रीत छ। वाह। का तो मरण हानी मनक्यार सेती मोठ हा, हानी। हानी छ, मरण जायर बाद ऊ पोकळी याद भरान आयनी। निकळेनी करतानी वो निमित्तेती आजेरो ई कार्यक्रम छ। आणि आबे लोगो हमार स्थानिक भजनी मंडळ, बाहेर गामेती आये हुए भजनी मंडळ बी वो खूब सुंदर आपणे समोर विचार व्यक्त किदे। और नंतर हमार उत्तमजी महाराज आदरणीय बेंदीकर ये सुद्धा आत उपस्थित छ। मारे बुद्धिनुसार मार विचार आपणे समोर व्यक्त करू। हमेन आतलक बलायवाळ हमार सरपंच साहेब, ओनेर बी म मने कनती आभार व्यक्त करू छु। आणि कार्यक्रमेन सुरुवात करू छु, बोलता बोलता चुक वे जाय माफ करे अस प्रार्थना करू छु। तार चेट परल थोडंसं कडक कर, थोडंसं। हा। भरोसण माओ हवेली। वा, वा। ए बाप रे। भजन। वा भाई वा। बोल रे सेवा भाया। आहा। तारे कुरपाती आंधळो काई पोती। वा वा। वाच रे सेवा भाया। वा वा। भगवान तार जर कृपा वेगी तो लंगडो। लंगडो पहाड चढच। आंधळो। आंधळो पोती वाचच। मुको। मुको भजन बोलच। तार जर कृपा वेगी। वेगी तो। तो भगवानेर जर कृपा वेगी तो ये वात वच। वे जावच, पण पात्रता आपणे कन आपणे कन लागच, लागे। पचत व्हायची आहे। हा। हा। भगवान जीवन देन देखो पचच काई? पचच काई तो रकाडच हू। हा। केनी ताकतीर अभिमान। हा। केनी दिकाय नाचे वे तो वरो अभिमान। हा। केनी पिसा आदलार अभिमान। छ, छ। हा, एक जागे एक संत कच, गर्व करे सो, गर्व करे सो गवारा गोवर्धन। पावना दिन चारा रे। गर्व करे सो गवारा गोवर्धन, पावना दिन चारा रे। एक दिन गर्व कियो बलि ने, भेज दियो पाताला रे। एक दिन गर्व कियो सागर ने, जल भयो सब खारा रे। हा गर्व करे सो गवारा गोवर्धन, पावना दिन चारा। चार दनेर पावण छा। हावा। येर माई जर कुणसी तरी वातेर अभिमान करते बा तो ओर सरीको अनाड़ी मनक्या आज जगेम दुसरो छे, छे। कुणसीच छेनी। हा। केरीच काही चालो कोनी, तमार हमार चाल जायेर गॅरंटी छ काही? काय चालेन महाराज? काहीच चालेवाळो काहीच करू। पण दी दन आयेचा, प्रेमेती रेला, प्रेमेती चले जावा। ई प्रेमच तमार हमारो काम पडेवाळो। ई प्रेमच आवडा मंडप लगायन लगाडच। ई प्रेमच आतेशिक तमार हमार सारू 40, 50, 70, 80 लाख रुपया खर्च करेन लगाडच। हा, प्रेम। प्रेम। प्रेम जर विये तो 10 लोक कनान बेटेवाळ। बेटच, बेटच। प्रेम न विये तो घरेर कचरा सुद्धा पुचडी। पुचडी ढासाचा पल्ला दुसरे मग। छेनी? हा, प्रेम लागच। प्रेमेम घण ताकद छ। प्रेम विये तो हिंसक प्राणी वाघ तमारो मित्र बण जाय। बणच, बणच। प्रेम विये तो दंश करतानी मारेवाळो साप तमारो मित्र बण जाय। बणच, बणच। अन प्रेम न विये तो सगो भाई कोकना गळो काटतानी चलो जाय। चलो जाय। ई एक ताकद आतेशिक। ई छ। प्रेमेम छ करतानी जीवन पुन्हा पुन्हा। हा, मळेनी। एक वेळा मळोच करतानी किंमत देता आणि जीवन जगेन सुरुवात करा करतानी। हा। आईवाळा रे करूचु नमन। पोसेवाळा रे करूचु नमन। तारे बिना रे चुलोच भजन। तारे बिना रे चुलोच भजन। आईवाळा रे करूचु नमन। आईवाळा रे करूचु नमन। तारे बिना रे चुलोच भजन। वाह। तारे बिना रे चुलोच भजन। तारे बिना रे। सुनोच भजन। तारे बिना रे। सुनोच भजन। तारे बिना भजन सुनोच। हा, काळे भाटारो नंगारा रे। वा, वा। धुळेरो बनायो सिरा रे। वा, वा। भोग लगायो तू आदि मायान। आहा। तारे बिना रे। सुनोच भजन। तारे बिना रे। सुनोच भजन। तोन बलाऊं आई वाळा रे। वा, वा। आवगी प्रभु खोटी वेळा रे। वा रे वा। भीमा धर्मणीरो बाळा रे। आवा। मत को हमेती टाळा रे। वा, वा। पग पग रे लगाऊचु ध्यान। तारे बिना रे सुनोच भजन। तारे बिना रे। सुनोच भजन। हा, जुरी बलायो तू आयो रे। नावेन पार लगायो रे। हा, पारूबाई रो वेतडू, मरगो जीवतो बनायो रे। धन्य धन्य रे, धन्य तू भगवान। धन्य धन्य रे, धन्य तू भगवान। वा, वा। रामवजी गुरु दया रे, हे रामवजी गुरु दया रे, तोन भज सेवा भाया रे। मरे लगू गुण गाया रे, कृपा करद तू राया रे। बोलो जगदीश गाऊ म भजन, बोलो जगदीश गाऊ म भजन। तारे बिना रे सुनोच भजन। तारे बिना रे सुनोच भजन। हा, तारे बिना सुनो भजन। भजन सुनोच। हा। करतानी हम तोन वंदन किदे। वंदन कराचा। का तो बुद्धि देवाळो तूच छी। तूच छी। चलायवाळो, बोलायवाळो, खरायवाळो, परायवाळो। सारी करे सारी काही तूच छी। फक्त मनक्या थोडसे हा, हा। काहीतरी करनाको तो वोन वाटच म घणो घणो मोटो छु। पण पेरणी करे नंतर पाणी गॅप मारो की पच समजच मनक्यान की आपण पच समजच झपको रो। आपण काही छा। हा। आपणे लेवल आपणेन कळजावच। कळजावच। कळच नी? हाव ने? हा, एखाद्या वेळा रोडेती चल जाणू, भरको कनेन 16 टायर ट्रक चल जाणू। हा। अन आपण बचणू। बचणू म्हणजे खदानीम पडणू हेट। जना कळच आपणेन आपण जीवन। काही काही वणा असे ऍक्सिडेंट वच। हा। 100 लोक पुरे मर जावच आणि एक 1.25 मिनार छोरा, 2 मिनार छोरा बच जावच ओर में। पच। तारेवाळो घणो। घणो मोटोच। मोटोच। तारेवाळो। ओर वर्णन वेई। घणो वेगळोच, ओर वर्णनच वेनी, ओर सारू फक्त जीवन दिनच जगा। बस। आनंद ला। हा। किसी के झोली फूल भरे हैं। वाह। किसी के झोली कांटे रे, कोई कारण होगा। कोई कारण होगा। हाँ, कोई कारण होगा। वाह, वाह। कोई कारण होगा। हा। काही न काही कारण छ, ऊ तकलीफेम छ, तू सुखेम छ, तू दुखेम छ, ऊ सुखेम छ, काहीतरी कारण छ, चिंता मत कर, काम करतो र, आचो जगतो र, वात ये वेती रच। वच, वच। टाइम टेबलेर हिशोबेती जीवन हा, हा। बदलतो छ, वेळ छ, वेळ थांबेनी। घडीक आज, घडीक बला, घडीक अंधारो, घडीक रात, हा, हा। घडीक दन, कनाई सुख, कनाई दुख। चालू रे। ये वात जीवनेर में चालू रेवाळो, फक्त जीवनेर आनंद लेरो प्रयत्न करो। प्रयत्न करा, का तो जीवनेर शेवट आणि सुरुवात केनीच मालम छे। बस, ओर सारू केर छे की जीवनेर आनंद लो। आनंद ला, पुन्हा पुन्हा संधी संधी मळेनी। सेवा भायान तू, आपण देखे काई? हा? कोई पर्सनली सेवा भायान आपण देखे कोनी नी? कोनी। तू देखो काई? हा, म कोनी देखो रे बा। तोन कुण को? मन मार बाप। अरे मार बाप कोनी म्हण, सेवा भाया आपणो देव छ करा। तोन कुण को? मार बाप। तार बापेन कुण को? मार बापेन वोर बाप को या। वो काही मालम छी। वोर बाप को हे रे? वोर बापेन? वोर बापेन वोर बाप। म्हणजे के काई ती आतलग वात? आतलग वात पुचगी। तमाम पक्को आपल्या भरोसो। भरोसो कर मेले छा। आचो कर बला कर। हा। तार झेंडा लेतानी चालेवाळ साखळी आतेशी तयार छ। आचो कर चा बला कर। हा। तार नाम लेवाळ लोक तयार छ। रामेन भगवान मानरे, हरद रोज कररे लोक। रोज। पण ओर सोबत रावणेन बी। रावणेन बी हरद कररे। हरद कररे। दुनिया आता सारीन हरद करच। आचो किदे तो घणो आचो करणू लागच। हा। अन बला किदे तो घणोच बला करणू लागच, हरद करच लोक। हाव नी, हाव नी। करच नी? करच नी। हरद करच, फक्त हरद करे सरीक वसो गण लागेन महाराज। वसो गण लागच। हा। टाइम छ। काम करणू लागिया। ये धरती म बी। ई महाराज जन्मेन आयो। म बी। जन्मेन आय चिंटू। जन्मेन आय। तो आम्ही इंद्रेसान। राहुल। ई जन्मेन आया, टिको कत्ती लगाय? लगाय। अरे येर लगा तो मत जो, ई काई लगा चोपड दस। येर नांदी मत लागेस। अबे। ऊ ई जन्मेन आयच नी। तू? म काई उचेती पडोच काई? म ई जन्मेन आयचू। पण आवडा 7 फुटेर जन्मेन आय के? कोनी, कोनी। 7 फुटेर कुण आयच करन म आयचू। पच? खेच खाचन 1.5 फुटेरो। एवढा को। पतच कर। हा। हा, जुनो काळ बालबच्चा 6-6, 7-7, 6-6 किलेर जन्मेन आते ते। हाव। गर्भेम पोसाते ते हो। 6 किलेर आयनी रे। जुने काळेम आते ते। जुने काळेम आये वे ये लोक। आब आरे कोनी। आब? आब 1.25 किलेरो। जी, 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 जी। अन पुआ, सोगो। कत बाजारो ती सोगो छोरा। वा रे वा, ढोलक्या। 6 किलेर रो चा, 4 किलेर रो चा, 2 किलेर रो। हा। पण वो छोरान सुरुवात वटा मेल तोन जमच काई? हे, आपणेन कत जमच वो? ये काई बेटी डोकरी डाकरी? येनून जमच राईट वो, आपणेन जमेन महाराज, वो रिक्स काम छ वो। म्हणजे? बेकार काम छ वो बाल बचारो। अरे, लुळुक पुळुक राहत रे। टूटफूट गो तो कुणू भरंद लोकुरो। जेर पेक्षा वटायरच छे। अब ई छोरी बेटी छे। हा। ई बारकीच बेटी। खास। कुणस अवस्था छ? बाल अवस्था। ऊ एक कार्टून सुतो। हा, ऊ ई बाल अवस्था छ। कुणस अवस्था छ? बाल अवस्था। कतरा सुंदर दिसारो। एक समान। हा? एक नंबर समान। स्मार्ट कचो, स्मार्ट के। हा। हा? अब वो छोरी छ काई को बी। अब वो बालबच्चान कोई वटालच? येन कोई चुंबलच। बारीक बालबच्चान। काई छी? बाल अवस्था। बाल अवस्था। कोई वटाला? कोई चुंबलच। फुले नाही। फुले नाही छन महाराज। हा। कतराई याडी तो कनाई चुमलस। याडी कतराई शेंबुड आयदन बालबच्चार तू बचड को चुंबले। ओर प्रेमच वसोच महाराज। कनाई कोई वटाला? कोई चुंबलच। अवस्था कुणस? बाल अवस्था। बालपणेर माई? कोई वटाला, कोई चुंबल। जवानी माई? जवानी माई चुंबरेच। हा? अरे जवानी माई चुंबरेच न रे। मार याडी मार मुंडो कराई चुंबलस। हा, मार याडी बी मार मुंडो चुंबलस। पचा? अब ये आब्यार याडी चुंबरी कोनी होना, आपण काई करा? केरो तो बात खाली। बालपणेम कोई वटाला? कोई चुंबलच। जवानी माई? जवानी माई चुंबरेच। बुढापे माई? बुढापेम चुमाच कत? म्हणजे? सारी जाबडा माई हाणून चिटक जाव, जमून चुमा कत रे? काई केऊ करीची? टाइम छ। टाइम प्रत्येक वातेरो। पचा बुढे मनक्यान पछताणू काई, मन कोई लाडच कोनी कररे। कोनी, कोनी। तोन बालपणो मळो तो। तोन जवानी मळी। वो बालपणेम तोन बी लाड किदे, तोन बी चुमेलो। चुमे, चुमे। जवान मनक्या। हा, हा। एक जागे एक शायर कच की जवानी जाके आती नहीं। और बुढ़ापा आके जाता नहीं। और बुढ़ापा आके जाता नहीं। जाता नहीं। टाइम छ प्रत्येक वातेर। टाइम छ। टाइम छ, वो टाइमेर हिशोबेती आता अधिकार कायम रच, अधिकारी बदलतो रच। हा, आज जरी पंतप्रधान भकमेर मनेम बेटो वे, घणे लोकून आवडरो, पण ओर बी एक कालावधी। एक कालावधी छ। कतराई आचो वे, काही वे, तरी ओन एक दन आतेती पूर्ण विराम लागेवाळो। खुर्ची छोडणू लागे ई दुनिया सुद्धा। हा। ओर नंतर आयवाळेन सुद्धा कतराई आचो वे तरी ओन बी काही दनेर नंतर ओन बी छोडणू लागे। जाणू लागे। आते रीत छ, अधिकार कायम रेवाळो अधिकारी जायवाळ। घर जागे पर रेवाळो, घरे माई आयवाळा लोक जायवाळ। पच ऊ कलेक्टर रो चा, आमदार रो चा, खासदार रो। कोई रो। ओ घरे मात कायम मात केनी रेणो। करतानी एक दन आए। एक दन आए, एक दन जाया, सारी छोडन मारो भिया। जेवढा बागेरो बण जाय, जेवढा बागेरो बण जाय। एक दन एक दन जाया, सारी छोडन मारो भिया। वा, वा। जीवडा पकेरू वड जाया। वा। कई कलो कुरायात मंदिर बंधागे। हा, हा। कई कलो कुरायती हास गडागे। वा, वा। जेरो जसो काम वसो वरो नाम, गाती रिया ई दुनिया। वा, वा। जीवडा पकेरू वड जाय। वा रे वा। हो। वा, वा। जीवडा पकेरू वड जाय। करतानी केर छ की केरी आता। हा, महाराज। मंदिर बंधागे। बंधागे। केरी इतिहास घडगे। हाव। तम हम रोज नाम लेरे छा। रोज। वो भी मनक्यारच जन्मेम आयते। हाव। तम हम भी मनक्यारच जन्मेमच छा। फक्त फरक पडो। कत? विचारेर माई, आचारेर माई, कार्येर माई, कर्मेर माई। फरक पडो। एर माई विचार पडगो करतानी। वा। एक दन जाय, एक दन जाय, सारी छोडन मारो भिया, जीवडा पकेरू वड जाय। वा, वा। जीवडा पकेरू वड जाय। हो। वा, वा, बोल, बोल। हीरा न मोती। वा, वा। करतानी जीवडा पकेरू वड जाय। वड जाय वाळो छ। वर सरू आयचा, वर सरू आतेशिक जीवनेन सजायरो प्रयत्न करा। वा रे वा। जे जीवनेन सजा नाके। हा, वनूर मंदिर छ महाराज। जे आता मनेन सजा नाके। वनूर आज पुतळा छ। मंदिर छ। हा। तनेन सजाय वाळेर काई छेनी। एक भी कार्यक्रम जगेर माई असो वेरोच काई की जेर माई अजय देवगन महाराज की जय वेरीज बा। छेनी। हा? कतीच छेनी। एक भी प्रोग्राम असे वेरेच काई जेर माई बा ऐश्वर्या माता की जय वेरीज। छे, छे। छ? छेनी महाराज। तनेन सजागे वो। ओ तनेन सजायस। मनेन सजाय वाळेर आतेशिक। आतेशिक मंदिर छ। मंदिर छ, मनेन सजाय वाळेर आतेशिक। काई काई नच। वा। आपण तो साधारणतः वायाम भी गेतो। वा। खूप ठाटे ती। चार वणा वायामाई भी जर गे समजा तो चार वणा पेले आरसा कन आपण देखाचा। हा। ओके छ काई? मस्त चीजो। हा? मस्त छ। आरसा जर केतनो ओके, तो मनक्या? मनक्या ओके वे जाव। तरी होटो फरफरन चार वणा बो आरसान विचाराचा, कपडा गिपडा आचे छ काई? मस्त टकाटक। हा? टकाटक छ। पावडर वगैरे? पावडर भी मस्त लागो हे। लट्टा गिट्टा? धोळे वेरे छ। धोळे छ। हा? धोळे वेरे धोळे, पांढरे पांढरे केस। पछ आप काई करू? मेहंदी लावा, मेहंदी। मेहंदी, मेहंदी। गोदरेज। हा, चालच। काटो। हा। घोलो। और चोपड़ो। और लगा लो। वाह। हर सफेद बाल काला बना लो। लेकिन 1 महीने के लिए। बाद में? बाद में विचकाएगा। कतराई चोपड वोन। कृत्रिम छ। टिकेनी। उ टिकूच शकेनी। टिकच शकेनी। अब जे ओरिजिनल दात भगवान तमेन हमेन दिनच। दिनो नी। येती काई काई लोक घुंडीवाळो हडकाई फोडलच। फोडच, फोडच, फोडच। फोडच नी। वा। पण डुप्लिकेट सोनेर बी बसार। हा। बसारे टाइमेन डॉक्टर सल्ला दच की काका, जरी सोन्याचा असल, पण जास्ती लोडिंगचं काम करू नका। हा। केदच नी? केदच, केदच। हा। पहिलेच समजान केदच। पहिलेच कच मारा। हा। पण वो दात नकली काई कामेर रेन महाराज। आपणे आते डोकरा कोण लायतो काई बसारन? हा। हेटेर खोबडा लायतो 16 दातेर। 16 दातेर खोबळा लायो। हा। अन दुसरे दन वोर घर दसरा। हो। खादो खादो न हाडका सता फणीच गळगो परा। हो। ऑपरेशन करतानी काढेर काम पडो। हा। का तो कृत्रिम छ। नॅचरली जे नैसर्गिक छ वोन चॅलेंज छेनी, हा। आणि कृत्रिम आतेशिक मरेस लग तमेन हा, हा। साथ देनी। देनी। करतानी केर छ की एक दन आयचा, एक दन जायवाळ। एक दन जायवाळ छ। आज जर करोडेती लाखेती रुपया जर खर्चो किदे, हा, हा। तरी बी आज एक क्षणे सर्व याडी आतेशिक होटो। होटो आयनी, आयनी। म्हणून वर सर्व भगवंत शेती आज बात जर आतेशिक मनक्यान काही देमेलो व्या, हा। तो काई छ? नाता आणि तगादा। ये नाता तगादा मनक्या। हा, निभाते रो। अच्छा। हा। अतरा बोलतो हो मार सेवान आतेशिक विराम दूचू। Okay, okay. ठीक। जगद्गुरु सेवालाल महाराज की जय।